जय जगन्नाथ सांग माने कौन आपण माने जानिछन्ति कि केवल एही पांचटी काम करबा द्वारा आपण मानक घरे सर्वदा माँ लक्ष्मींकर वास हेब। आपण माने सर्वदा धनी होई रहिबे। केवल एही पांचटी काम करबा द्वारा स्वयं माँ लक्ष्मी आपणक घरे विराजमान करिबे। आपणक घरे स्थिर लक्ष्मी रहिबे। जदि आपण माने प्रत्येक दिन एही पांचटी काम को करि देउछन्ति आपणक जीवन रे केबे भी धनर अभाव रहिब नाही। आपणको केवल गोटे दिन नुहे यही काम को आपण मानक सबुदिन करबा पई पड़िबो। आपण मानक ब्रह्म मुहूर्त उठी यही पांचटी काम निश्चित भाव में करबा पई पड़िबो। आउ यही काम को केवल गोटे दिन किंबा 2 दिन एमती करके रखिदेले हेब नाही। यही काम को सबुदिन ही कले आपण मानक घरे माँ लक्ष्मी स्थिर भाव में रहिबे। आपणक घरे केबे भी सुख समृद्धिर अभाव रहिब नाही। दर्शक बंधु आम मानकर भूल पाई आमे माने उन्नति करि पारि न थाउ। जदि यही काम सबु यही पांचटी नियम को आपण माने प्रतिदिन ब्रह्म मुहूर्त उठी करि देउछन्ति तेबे आपण मानक जीवन रे केबे भी धनर अभाव रहिब नाही। भिडियोटी आरंभ करबा पूर्व जो माने मोर चैनल को नुआ आसिचन्ति दयाकरी चैनल टी सब्सक्राइब करी पाखरे थिबा बेल आइकन उपर प्रेस कर दियंतु जहाँद्वारा मु जो न्यू वीडियो अपलोड करी सेटा आपण माने पाई परिबे। संग माने सुनीति बा सुनियम यह केबे भी काहाकू बाध्य करे नाही। आमी जदि याहाकू मानि चलिबा तेबे हमर जीवन निश्चित भावरे सफल होइथाय। निश्चित भावरे भल ही होइथाय। दर्शक बंधु सकाल 3टारू 5टा पर्यंत एहाकू ब्रह्म मुहूर्त बोली कहुए। यही ब्रह्म मुहूर्त रे देवता माने भ्रमण करिथांती। देवादेवी यही समय रे ही धरा पृष्ठ को आसी थांती। यही मुहूर्त रे बहुत शक्ति रही। राति रे जेतेबेले आमे माने कबाट झरका समस्ते बंद करके सोई थाउ। जेतेबेले सकाळ हुए सेतेबेले आमे माने कबाट खोली थाउ। किंतु यही कबाट खोलिबार मध्य एक नियम रही। सकाळे एमिते समय रे कबाट खोलिबा उचित जहाँद्वारा आपण मानक घर को देवादेवींक आगमन हेब। भोर 3टारू 5टा भितरे निजर कबाट सबुदिन खोलंतु। आउ एही नीति नियम को पालन करंतु जहाँद्वारा आपणक घरे माता लक्ष्मी सर्वदा वास करिबे। तेबे आसंतु आमर विषय वस्तुटी को आरंभ करिबा। प्रथम नियमटी हेउची प्रथमे सकाळ 3टारू 5टा भितरे उठी जांतु। उठी सारिबा परे घर झाड़ू करंतु। माँ लक्ष्मी कृपा पाइबा पाई केते लोक केते ओषा उपवास करुछंती। तापरे भी जदि काहार किछि उन्नति हेउ नाही तेबे निश्चित भावरे एही काम को किछि दिन करी देखंतु। आपणक जीवन रे केबे भी धनर अभाव रहिब नाही। अलसुआ हेले तो हेब नाही। माँ लक्ष्मी आपणक घरे केबेरी रहिबे। जदि घरे स्थायी रूपे माँ लक्ष्मी को रखिबा पाई चाहुचंती प्रतिदिन ब्रह्म मुहूर्त उठंतु। आउ एही काम को निश्चित करंतु। ब्रह्म मुहूर्त उठिबा परे झाड़ू करंतु। द्वितीय नियमटी हेउची प्रत्येक दिन सकाळ समय रे अर्थात ब्रह्म मुहूर्त उठी घर झाड़ू करिबा परे आपण माने घरर मुख्य द्वार आगरे टिकिए गंगा पानी पकांतु। नचेत जो माने गाँव रे रहउछंती से माने गोबर पानी पकाई पारिबे। जो मानक पाखरे गोबर गाई रखी नाहंती गोबर नाही से माने खाली पानी भी छिंची दियंतु। प्रथमे घरर मुख्य द्वार आगरे टिके गंगा पानी पकई आपण माने छिंची पारिबे। पानी रे अल्प गंगा पानी देकी नचेत जदि से सब आपण मानक पाखरे नाही तेबे साधा पानी आपण माने घर आगरे छिंची दियंतु। मुख्य द्वार आगरे घरर एरुंडी बंध घरर कपाट एवं घर बाहर रे टिके पानी छिंची दियंतु। पानी पकाई घरर मुख्य द्वार को झाड़ू करंतु। प्रत्येक दिन आपण एहीपरि निश्चित भाव में करंतु। आपण मानकर जो विपद समय चली आपण माने एही काम को किछि दिन करे देखंतु। आपणक विपद निश्चित समाधान हो। आपण मानकर असुविधा रहिब नाही। तृतीय नियमटी हेउछि जेतेबेले घरर मुख्य द्वार को पानी अल्प पकई सफा कर देउछंती तापरे आपण माने निज हाथ रे रंगोली पकांतु। 5 रंगर मुर्ज आणंतु। सेथिरे रंगोली बनांतु। विभिन्न रंगर मुर्ज आनी आपण माने रंगोली बनै पारिबे।
ଯେଉଁ ଘରର ଆଗରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ରଙ୍ଗୋଲି ବନାଯାଏ ସେହି ଘରେ ସ୍ଥିର ଲକ୍ଷ୍ମୀ ବାସ କରିଥାନ୍ତି। ସବୁଦିନ ଅଳ୍ପ ଟିକେ ହେଲେ ବି ଗୋଟେ ଛୋଟ ଫୁଲଟେ କରି ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ସେଇକୁ ରଙ୍ଗୋଲି ବନାନ୍ତୁ। ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ସୁନ୍ଦର ଦେଖାଗଲେ ଦେବାଦେବୀମାନେ ବହୁତ ଖୁସି ହେଇଥାନ୍ତି। ଆଉ ଯେଉଁମାନେ ପିରିୟଡ଼ ସମୟରେ କିମ୍ବା ଦେହ ଅସୁସ୍ଥ ସମୟରେ କିମ୍ବା ଛୋଟକ ମୃତକ ସମୟରେ ଏସବୁ ସମୟରେ ରଙ୍ଗୋଲି ନ ପକାଇ ପାରିବେ, କିନ୍ତୁ ଆଉ ସବୁଦିନ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଯେ ଘର ଆଗରେ ରଙ୍ଗୋଲି ବନାନ୍ତୁ। ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାରକୁ ପରିଷ୍କାର ରଖନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଖୁସି ରହିବେ। ଆପଣମାନଙ୍କର ଦୁଃଖ କଷ୍ଟ ସବୁ ଦୂର ହୋଇଯିବ। ଚତୁର୍ଥ ନିୟମଟି ହେଉଛି ଘରର ମୁଖ୍ୟ ଦ୍ୱାର ପାଖରେ ଆପଣମାନେ ତୁଳସୀ ଚଉରାଟିଏ ଲଗାନ୍ତୁ। ତୁଳସୀଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତୁ। ମା ବୃନ୍ଦାବତୀଙ୍କ ଚାରିପାଖ ସଫାସୁତୁରା ରଖନ୍ତୁ। ମୁରୁଜ ପକାନ୍ତୁ। ମାଙ୍କୁ ପ୍ରତିଦିନ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଧୂପ ଦୀପ ଦେଇ ମାଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତୁ। ତୁଳସୀଙ୍କୁ ପୂଜା କରିବା ଦ୍ୱାରା, ତୁଳସୀଙ୍କୁ ଜଳ ଅର୍ପଣ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣମାନଙ୍କର ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। ପଞ୍ଚମ ନିୟମଟି ହେଲା ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଠାକୁରଙ୍କୁ ପୂଜା କରନ୍ତୁ। ଶଙ୍ଖ ବଜାନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଘରୁ ନକାରାତ୍ମକ ଉର୍ଜା ସବୁ ଚାଲିଯାଇଥାଏ। ଘରକୁ ସକାରାତ୍ମକ ଉର୍ଜା ଆସିଥାଏ। ଘରେ ଶଙ୍ଖଧ୍ୱନି କରିବା ଦ୍ୱାରା ଘରର ସବୁ ଅଶାନ୍ତି ଦୂରାଇ ଯାଇଥାଏ। ଘରେ ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ସବୁ ଦୂରେଇ ଯାଇଥାଏ। ଘରେ ଯଦି ଭୂତ ପ୍ରେତ ବାସ କରୁଥାନ୍ତି, ଶଙ୍ଖ ବଜାଇବା ଦ୍ୱାରା ମଧ୍ୟ ସେମାନେ ମଧ୍ୟ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇଥାନ୍ତି। ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯେତିକି ଜାଗା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶଙ୍ଖଧ୍ୱନି ଶୁଭୁଥାଏ ସେତେ ଜାଗା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ପବିତ୍ର ହୋଇଯାଏ ସେ ସ୍ଥାନ। ତେଣୁ ସକାଳେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଆପଣମାନେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖେ ଶଙ୍ଖ ବଜାନ୍ତୁ। ଏହା କରିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ହୋଇଥାଏ। ସଂକ୍ରାନ୍ତି ଅମାବାସ୍ୟାରେ ଠାକୁର ଘରେ ଦୀପ ଜାଳନ୍ତୁ। ମା ବୃନ୍ଦାବତୀଙ୍କ ପାଖରେ ମଧ୍ୟ ଦୀପ ଜାଳନ୍ତୁ। ଏହା ଆପଣମାନଙ୍କର ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ, ଘରେ ଲାଗିଥିବା ଅଶାନ୍ତି ସବୁ ଦୂରେଇ ଯିବ। ଏହା କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣମାନେ ଏହି 5ଟି ନିୟମକୁ ଯଦି ପ୍ରତିଦିନ ବ୍ରହ୍ମ ମୁହୂର୍ତ୍ତରୁ ପାଳନ କରିଦେଉଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ କିଛି ବି ଅଭାବ ରହିବ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର କୌଣସି ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଲାଗି ରହିଛି ବହୁତ ଦିନ ଠାରୁ, ଅଧିକ ବ୍ରତ ଉପବାସ କରି ମଧ୍ୟ ଏହାର ସମାଧାନ ହେଉନାହିଁ, ଏହି କାମଟିକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରି ଦେଖନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନଙ୍କର ସବୁ ସମସ୍ୟା ଧୀରେ ଧୀରେ ଟଳି ଯାଉଛି। ଆଉ ଏହା ଆପଣ ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖିପାରିବେ। ଆଶା କରେ ମୋର ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରିୟଜନମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କରିଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଥରେ ଆଉ ଏକ ନୂଆ ଟପିକ୍ ନେଇକି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖକୁ ଆସିବି। ସେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଲି, ନମସ୍କାର।